तोखां पोइ न कंहिंजा थी सघिया आहियूं, न ई वरी को असांखे पंहिंजो करे सघियो आहे। ही रातियुनि जूं रौलाक हवाऊं, ही परे परे ताईं पखड़ियल माठार जो आलम, ही लूच फूच में विहामदड़ लम्हा, ही थधनि थधनि पलनि में भिनल भिनल यादगिरियूं, ही सिगरेटनि जा डिघा डिघा कश, ही सितारनि जी सेज ते सुतल कंहिं वणझारे जी वनी जहिड़ो अकेलड़ो चंड, ऐं उन ई चंड जे हेठि उन ई चंड जीअं अकेलड़ो आऊं। ही रातियूं शायदि इन करे बि वणंदियूं आहिनि जो रातियुनि जी पनाह में माण्हू लोक जे अखियुनि खां ओझल रही तड़पी लुछी ऐं दिलि खोले रोई सघे थो। अड़े ओ जाना, जे सच पुछी त जॾहिं को खेत खेड़े कच्ची पटड़ी तां गुज़रंदड़ कंहिं ट्रैक्टर में को दर्दीलो गीत विछड़ियल कूंज जे कुरला जहिड़ो वरलाप बणिजी लॻो आहे, जॾहिं लाड़ जे सारियुनि जी सुगंध में बहकंदड़ मुंहिंजे थरी लायारियुनि जूं चुनियूं पघर मां पुसियूं आहिनि, जॾहिं कंहिं निम जे घाटी छांव में हुरमच कढ़ींदड़ सांवरी परॾेह पलाणे वयल प्रीतम लाइ कबूतर उॾारींदे संभारनि में सुॾकी ऐं मुरकी आहे। जॾहिं कंहिं राज में रतल काज में कंहिं झूपड़ी जी कुंड झले सुसपुस में मयारूं मिलियूं आहिनि ऐं चींच जा छलड़ा सुखड़ियूं थिया आहिनि ऐं ॿिलण वांगुरु दिलियूं फतकियूं ऐं धड़कियूं आहिनि ऐं नवां नवां नींहं जुड़िया आहिनि, तंहिं दम मूंखे तुंहिंजी यादि ज़ारो ज़ार तड़पायो आहे। हा जाना, ज़ारो ज़ार तड़पायो आहे। अखियुनि में लुड़क खणी चंड खां पुछो अथमि अॼु राति, छा तो वांगर हर चाहींदड़ अकेलो हूंदो आहे?